इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय किसका फिल्म्स। नाई करवा तोरा से बियाहवा गे छाउरी, नाई करवा तोरा से बियाहवा गे छाउरी। आ बाबू तोहर बेचो हौ सिंघड़वा गे छाउरी, बाबू तोहर बेचो हौ सिंघड़वा गे छाउरी। करे न देतै घर परिवारवा गे छाउरी, करे न देतै घर परिवारवा गे छाउरी। आ बाबू तोरा बेचो हौ सिंघड़वा गे छाउरी, आ बाबू तोरा बेचो हौ सिंघड़वा गे छाउरी। आ बाबू तोहर बेचो हौ सिंघड़वा गे छाउरी, आ बाबू तोहर बेचो हौ सिंघड़वा गे छाउरी। ठेला घुमाई करही गुजरवा गे छाउरी, ठेला घुमाई करही गुजरवा गे छाउरी। आ बाबू तोहर बेचो हौ सिंघड़वा गे छाउरी, बाबू तोहर बेचो हौ सिंघड़वा गे छाउरी। दहेज में ना मिलतै फोर व्हीलरवा गे छाउरी, दहेज में ना मिलतै फोर व्हीलरवा गे छाउरी। आ बाबू तोहर बेचो हौ सिंघड़वा गे छाउरी, आ बाबू तोहर बेचो हौ सिंघड़वा गे छाउरी। आ बाबू तोहर बेचो हौ सिंघड़वा गे छाउरी, इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। जाना हौ राजेंद्र तुरला फड़वा गे छाउरी, जाना हौ राजेंद्र तुरला फड़वा गे छाउरी। रजबलम नहीं बनतौ तुरला भरवा गे छाउरी। आ बाबू तोहर बेचो हौ सिंघड़वा गे छाउरी। इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।